सखी माने कौन है बौल कैबर तो बुढ़ा कहूची तुम्हें माने सब फेरी जाओ जमुना नई उजाणी बढ़ुची मो पार करि परिबी नाही आंभे माने गृह को फेरी गले आंभ मानकर दही दुग्ध सब नष्ट हो जिवो आमको जेमिति हेउना काहे कि आज मथुरा हाट को जीवाकू ही पड़िबो हां लो बौल गृहे जदी आंभे फेरी बोरे दही खट्टा होइबो सब नष्ट होइबो सासु ननदिया घरटीरे के गंजण सहिबो हेलो ए गौडुणी माने तुम्हें घरे गले गंजना सहिबो बोली जेमिति कहि देला तुम असुविधा कथा हेले केउटो बुढ़ार असुविधा कथा टिके सुनो आलो ए सखी माने कौन है किशोरी कैबर तो बुढ़ा कहूची मो नाबटा ददरा खंडे पट्टारे कणा ही पानी गलुची तुम्हें काली आस मु आज पार करि परबी नहीं आलो बौले कौन हैला ता नाबटा तो ददरा पुणी गोटे कणा हेची से आसी माछ मारुची केमिति बा चाइलो सखी ताकू टिके उपाय बतै दबा जदि तोर नब ददरारे एक कणा होइची अंटे गामुछाची से कणारे चुंट मारी डारे नब आण कहूची माछ मारी लुगा भिजी छिलो जन होई अछि उछा अंटे बांधिछि उछा को अंटारु फिटाइले लुगा खसी जाउछि आलो बौले कौन है बौल ता पिंधिथिबा वस्त्रटा सिना ओदा हेची जे से पुछाटा अंटारे बांधिची हेले ता मुंडरे मारिथिबा पगड़ीटा तो अछि हां गो बौल मुंडर पगड़ी तोहर रे नी चुंटा कुमार आउ डेरी न करा ना बाणी तू ही आंभकुरे शीघ्र करी दे पार चारि दिन माछ बिकिरल मो पगड़ी किनिछि नुआ करी बांधिछि चुंटा न मारिबी हाकुल आज फेर कहूछि आलो बौले कौन है बौले से कहूची मु 4 दिन माछ बिकी बिकी मु पगड़ी किनिछि मु ताको चुंटा मारी परिबे नहीं आलो हे बौल कौन है बौले से सिना तो पगड़ीटा नुआ करी बांधिछि हेले तांको पाखरे तो मां बासळी को बानाटा अछि ना हां लो बौल मां बासळी को बाना कर तू ही चुंटा को देई आनो ना बाको बही आसी पर कर के उटरे तोते दिलु बताई
सखी माने कौन है बौल आमे जहा उपाय बतैले कैबर्त बुढ़ा नाना उपाय देखी हमको ठकी चलुची। हाँ लो बौल चलो कैबर्त बुढ़ा को आउ एक उपाय बतई देबा। आलो बौल कौन है बौल जहा उपाय बतैली भी से नाना उपाय कही आंभ मान को ठकी चली ताहले आमे केमिति पार हेबालो बौल किछि नहेले से भगवान को नाम स्मरण करी नापटा एकुळ को आणु। भगवान नाम तुंडरे जे तू ही स्मरण करी आनन बाही देरी हेले खटा होई मरे अमर दूध दही। भगवान आलो ए सखी माने कौन है बौल गृह को फेरिले आमे माने गंजना सुनिबा आमे माने आज मले मरिबा पछे के पार हे मथुरा हाट को जिबा। आमे माने मले मरिबो रे तोही नबको बाही आण के उठ भाई गंजना सुनिबो काहे के रे दियो पार कराई। तुम्हें माने मोले मोहरलो बाकिस होइगो मोर डंगा बुड़िगो पिला छुआ मोर भासी बेलो संसार बुड़ी जीवो। बहुत करीना कहो चोरी तते हेउ बिनाई सुन के उठ भाई पार करी दियो हम करे देरी करो कि पाई। जदि क्षमा प्रार्थना होई कहूछ ताहेले पार करिबी किंतु तुम परिचय जानिबा पई मु जहा पचारिबी ठीक ठीक उत्तर देले मु जानिबी जे तुम प्रकृत रे गोपर गोपालुनी माने ही आसीछ। लो जेबे गोपपुर जुवती लो मते कही बसत निज नाम कुबत प्रकाश करिले घातरे लो पार करिबी मुत।
सखी माने कौन है बौल? कैबर्त बुढ़ा पचारुची आम्भ मानकर नाम कौन? चाइल सखी माने ताकू टिके पूछे दबा। ललिता विशाखा चित्राटी रे इंदुरेखा सुदेवी आओ से रंग देवी तुंग विद्या चंपक लतारे श्रेष्ठ से राधा देवी। गोपरु मथुरा अटइल कुह केते कदूर आलो रमणी बर नीति प्रतिदिन जाउछल मते दियो उत्तर चारि कोश सप्त पहुंडारे गोपपुररु दूरटे मथुरापुर पार करि दियो धीवରରେ आओ डेरी न कर। गोपर सप्त जदु वंशल मते कुह बुझाई आलो गोपर गई सप्त वंश नाम कही बल पार करिबी मुई कृपा ब्रह्मा से शुक्र जी तजे उद्धव जी अक्रूर शाश्वत जी अबर से उग्र से नानाधिष्ट जी चतु सप्त वंशर। केउ नंद गृहे श्रीकृष्ण लो बढु अछंती कुह मोर जाऊ संदेह न कही पारिले गोपिएल फेरी जाओ लो जाओ महाकुड़ आनंद गृहरे जी कृष्ण थिले कि रही सुन भगत तुही दूर कर मन संदेहरे पार करि दे तुही। कृष्ण गोपपुरे का घरे लो थिले कुठिया होई गाई गोरु चराई केउ नाम हरे से थिले टिलो मते दियो बताई गोपाल नामक महिला रे कृष्ण सुधामा घरे से कोठियार परे भक्ति रे बंधा भाव ग्रही रे थिले बुझ मन रे। केउ गोपी प्रेम बिहळेल कृष्ण कंदे बसिला मते बताओ भोला जगत ठाकुर उपरेल केड़े भरोसा कला वृंदावती नामे गोपिका जी कृष्ण पे बसाई सुनो भगत
ଗୋପିକା କେ ଅଟେଲ କିସ ନାମ ତାହାର କୁହ କରିବି ପାର ତେବେ ଗୋପପୁର ଯୁବତୀ ଲୋ ମତେ ଦିଅ ଉତ୍ତର। ଚନ୍ଦ୍ରାବଳୀ ନିର୍ବାଣ ଗୋପୀରେ ଚର ବିଦ୍ୟାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଆରେ କୈବର୍ତ୍ତ ଶୁଣ ତ୍ରେତୟା ଯୁଗରୁ ରହିଛି ରେ ସେହି ନାରୀ ରତନ। ତୁମ୍ଭ ଗୋପପୁର ଗୋପିକାଲ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଓଲା କହିବ ଫେଡ଼ି କାହା ଭয়ে ଯିବ ଛାଡ଼ିଲା ଲୋକେନେ ରହିଲା ପଡ଼ି। ଷୋଳ ସହସ୍ର ଗୋପୀ ମଧ୍ୟରେ ସେହି ବିରାଜ ଗୋପୀ ପ୍ରାଣ ହାରି ଅଦ୍ୟପି କୃଷ୍ଣ ପ୍ରେମେ ପଡ଼ି ମରିଲା ରେ ରାଧାଙ୍କୁ ଡରି ସେକି। ରାଧାକୃଷ୍ଣ ଦଶାକ୍ଷର ମନ୍ତ୍ର କରିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ପାପ ହୁଏ ଦହନ କେବେ ଯାଇ ପାର କରିବି ଲୋ ଜୀବ ମଧୁ ଭୁବନ। ଗୋପୀ ଜନ ବଲ୍ଲଭୟ ନମୋ ଦଶାକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ତୁଣ୍ଡେ ଉଚ୍ଚାର ସର୍ବ ପାପ କ୍ଷୟ ହୋଇବ ଯେ ବିଜ୍ଞ ଜନେ ବିଚାର। ଚିତ୍ରକୂଟଗିରି ଗୋପକୁଳ କେତେ ବାଟ ଅଟଇ ଆଲ ଗୋପର ଗୋଇ ସେହି ଗିରି ମଧ୍ୟ କେଉଁ ଋଷି ବସି ତପ କରଇ। ଚିତ୍ରକୂଟଗିରି ମଧ୍ୟରେ ଯେ ମନ ଋଷି ଅଛନ୍ତି ବସି ତପ କରନ୍ତି ପାଞ୍ଚକୋଶ ବାଟ ଅଟଇ ହା ଅଟଇ ସ୍ଥିତି। ପୂତନା ରାକ୍ଷସୀ ପୂର୍ବ ଜନ୍ମ ନାମ କୁହ ସତ୍ୱର ଜାଣିଥିଲେ ଉତ୍ତର କହିଦେଲେ ନଦୀ ପାର ହେବ ଯିବ ମଥୁରାପୁର। ରତ୍ନମାଳା ନାମେ କୁମାରୀ ଯେ କଳିର ଜର ଝିଅ ଠିକରେ ବୁଝି ନିଅ ପୂତନା ରାକ୍ଷସୀ ପୂର୍ବ ନାମ ଉତ୍ତର ଶୁଣିଥାଅ। ଗୋପପୁରେ କେଉଁ ଗୋପୀର ଯେ ଅଟେ ଶେଷରେ ଘର ଆଲର ମଣିବର ଓଡ଼ି ସନ୍ଧି କଥା ମହରଲ କୁହ କରିବି ପାର। ଆଦ୍ୟରୁ ଗୋପର ଶେଷରେ ଯେ ଅଟେ ବିଶାଳ
ସଖୀ ମାନେ ସିଧା ଆଙ୍ଗୁଠିରେ ଘିଅ ବାହାରିବନି। ହଁ ଲୋ ବଉଳ, ଆଜି ଆମକୁ ଟିକେ ଆଙ୍ଗୁଠି ବଙ୍କା କରିବାକୁ ପଡିବ। ହଁ ଲୋ ବଉଳ, ଆଜି କେଉଟ ବୁଢାକୁ ପାନେ ଚଖେଇବାକୁ ପଡିବ। ଆଜି ଗୋ କାଟି ଦେଇ ପାଲୁଣି ହୋଇଯିବା ଲୋ ବଉଳ। କୈବର୍ତ୍ତ ବୁଢାରେ ଡିହାକା ଲୁଆ ପାରନ କରୁଛୁ କାଳିଆ ଭୁଆ କୋଉଠି ଥିଲୁରେ ଘୁଷୁରୀ ମୁହା ଘାଉଆ ପେଟିଆ ଭେରେଣ୍ଡା ମୁହା ନମଲୁ ଥୋବରା ଡେଙ୍ଗା ଗୁଡିଆ ଥେନ୍ତଲ ପେଟିଆ ମାଇ ଗୁଲିଆ ଛିରେ ବୁଢା ଦେଖାଉ ଆଡା କଣା କୁଜା କାଲା ଅଟୁରେ ଜଡା କାଙ୍କଡ କଷି କହୁ ଭରସି ପାରନ କରିଲେ ଦେବୁରେ କଷି କେତେ ଦେଖାଉଛୁ ଚାତର ତୋ ମା ବିକୁଥିଲା ଚିଙ୍ଗୁଡି ଶୁଖୁଆ ବାପ ବିକୁଥିଲା ପତର। ମୁଁ ତ ଦେଖୁଛି ତୁମ ମାନଙ୍କର ଭାରି ସାହସ ହେଲାଣି। ପାରି ନ କରିବାରେ ମତେ ଗାଳି ଦଉଛ, ପୁଣି କହୁଛ ନା କଣ ମତେ ବିଧା ମାରିବ। ପୁଣି ଗୋପାଲୁଣିରୁ ଗୋ କାଟି ତୁମେ ପାଲୁଣି ସାଜୁଛ। କିଲୋ ମୁଁ ବି ଧୀବରରୁ ଧି କାଟି ବର ହୋଇଯିବି ଲୋ। ତୁମେ ଯଦି ପାଲୁଣି ହବ ମୁଁ ତୁମର ବର ହୋଇଯିବି। ଦେଖୁଛ ଏ କାତୁଆ କିଳା ପିଟି ପିଟି ତମ ଆଣ୍ଠୁ ଗଣ୍ଠି ଭାଙ୍ଗିଦେବି ଯେ ଚିହ୍ନିବ ଏ କେଉଟ ବୁଢାର କରାମତି କେତେ। ଲୋ ନଦୀ ଆର କଡେ ଦିଶୁଛ ଭଲ, ମୁଁ ଗଲେ ସବୁ ହୋଇବା ଗେଲ। ନନ୍ଦ ପୁଅ ସଙ୍ଗେ ନୀତି ମାତିଲ, ମୋତେ କିମ୍ପା ଏତେ କପଟ କଲ। ବୃନ୍ଦାବନେ ବୁଲି ପିରତି କଲ, କଦମ୍ବ ମୂଳକୁ ନୀତି ଗଲ। ଦହି ହାଣ୍ଡିକୁ ଧରି ମୁଣ୍ଡକୁ ଛତରିଏ ବୁଲ ଗାଁ ଗାଁକୁ। ସେ ଘାଟେ ଥାଇ ଦେଉଛ ଚାହିଁ, ଏ ଘାଟେ ରହିଛି ମୁହିଁଅ ନାହିଁ। ତୁମ୍ଭ ମୋର ଭାବ ରହିବ, ଏ ବୁଢା ବାହା ହବ ମଝି ଜଣ କୂଳ ଆଉ ସବୁ ଶାଳୀ ହୋଇବ। ଲଙ୍ଗୁଳି ଦଳ କରୁଅଛ ଖଳ କରୁଅଛ ଖଳ, ତୁମ୍ଭେ ପରା ଗୋପ ଛେଳି। ଧରି କାତ ବାଡି ପିଟିବି ଘୋଷାଡି ଲୋ ପିଟିବି ଘୋଷାଡି। ଭଲ ଭାବେ ଦେବି ଦଳିଲ ଶ୍ୱଶୁର ଝିଏ ଚାଖିନିଅ ଡିହେ ଡିହେ। ଆଲୋ ଏ ବଉଳେ, କଣ ହେଲା ବଉଳ? ଅନା ଆମକୁ କହୁଛି ଘୋଷାଡି ଘୋଷାଡି ପିଟିବ। କିଲୋ ବଉଳେ, ଆମେ 9 ଜଣକୁ ସେ ଏକା। କିଲୋ 9 ଜଣ ଯାକ ଘିଚି ଆଣି ଏ ନଈ ଖଣ୍ଡିରେ କଷାଟେ କଷି ଦେବା ଯେ ଭେରେନା ଭଳିଆ ଭେ ଭେ ହଉଥିବ। ଥୋବରା ମୁହାଁରେ ଦୋଦରା ଗୋଡ, ଥୁଣ୍ଡା ବର ଗଛ ତୁ ନଡ ବଡ। କଲେ ବସିବରେ 4 ଚାପଡ, କଙ୍କଡା ଖିଆଟା ଧରିବୁ ଗୋଡ। ଅତି ଅଲାଜୁକ ନ ପୁଷକ, ଅନାଉଛୁ ବୁଢା ମୋଡିଡା ବେକ। ହୋଇଛୁ ଠିଆ ଥୋବରା ମୁହାଁ, ଗନ୍ଧି ଯାଉଥିବୁ ତୁ ଆଇଁସିଆ। ଅଲାଜୁକଟା ଅଳସୁଆଟା, ଗଲେ ବାଜିବରେ ଖୁନ୍ଦା 2ଟା। ରହରେ ଥେନ୍ତଲ ପେଟା, ସବୁ ଯାକ ଗଲେ ଗୋଇଠା ମାରିବୁ ଭାଙ୍ଗି ଦବୁ ତୋର ଅଣ୍ଟା। ତୁମେ କଣ ମତେ ଗୋଇଠା ମାରିବ? ସବୁ ଯାକ ଏକାଥରେ ନଈରେ ବାନ୍ଧି ବୁଡେଇ ଉଠେଇ ମାରିବି ଯେ ସାରି ତୁମର ଚିହ୍ନ ବର୍ଣ୍ଣ ବି ମିଳିବନି। ଚିହ୍ନିବ ଏ ବୁଢା ତରେର କେତେ ଦମ୍ଭ। କିଲୋ ନଦୀ ଘାଟେ କେତେ ହେଉଛ ଆଣ୍ଠି, ଗୋପାଳୁଣି ଶାଳୀ ଚିପିବି ତଣ୍ଟି। କେତେ ଡେଇଁ ବୁଲ ଲୋକାଳି ଘଣ୍ଟି, ସବୁ ଯାକ ତୁମେ ବୋଇଲର ପେଣ୍ଠି। ଦହି ହାଣ୍ଡି ଦେବି ତୁମର ଘାଣ୍ଟି, ଏକୁଳକୁ ଆସ ନେବି ସାଉଣ୍ଟି। ହେଉଛ ଗେଲ ଗୌଡୁଣୀ ପଲ, କେଉଁଠେ ଥିଲ ମୋ ପାଚିଲା ବେଲ।
ଯମୁନା ନଈ ଦିଖଣ୍ଡି ଖାଇ ଦେଖ ବଢୁଅଛି ଗୋପର ଗୋଳି ବସିଥାଅ ସେହି ଘାଟେ ଭୋକ ହେଉଥିଲେ କଣ ଖାଇବ ଦହି ପିଇ ଦିଅ ପେଟେ। ଡେଙ୍ଗେଇ ଡାହୁକ କୁକୁଡ଼ା ଦଳକ ଲ କୁକୁଡ଼ା ଦଳକ ଭଲେ ଦେବି ଦିଦି କିଳା। ଏ ଘାଟେ ଘାଟିଆ ମୁହିଁଏ କୁଟିଆ ଲ ମୁହିଁଏ କୁଟିଆ ଲାଜ ଥିଲେ ପଳା ପଳା ହେବ ଘୁଳୁ ଘୁଳା ବାସି ଗଲଣି ଆମ୍ବିଳା। ଆଲୋ ଏ ବଉଳେ କଣ ହେଲା ବଉଳ? ଅନା ଆମକୁ ଡେଙ୍ଗେଇ ଡାହୁକ ଯାହା ତା ପାଟିକୁ ଫିଟୁଛି କହିଯାଉଛି। ଆଲୋ ବଉଳେ ଆମେ ଆଜି ମଥୁରା ହାଟକୁ ନ ଗଲେ ନାହିଁ, ହେଲେ କୈବର୍ତ୍ତ ବୁଢାକୁ ଛାଡିବା ନାହିଁ। ଘରେ ଘର ଚଟି କରିଲା ବସା ମିନ ମରା ତୋର ନୁହେଁ ବେଉସା କଳି ଲାଗିବାଟା ଅଟେରେ ପେସା ଅଲାଜୁ କଟା କରୁ ଲୋକ ହସା ନାବନ ଆଣିଲେ ପାଇବୁ ଦଶା ଗଲେ ଖାଇ ବୁରେ ଗୌଡୁଣୀ ଫସା କେଉଟ ବୁଢା ଦେଖାଉ ଆଡା ମାଛ ମାରି ତୁହି ଖାଉ କଙ୍କଡା କହୁଛୁ ବଳି ଦେଉଛୁ ଗାଳି ଦହି ଯାକ ଦେବୁ ତୁମୁଣ୍ଡେ ଢାଳି ଦେବୁ ଯେ ମୁହଁରେ ନିଆଁ ଏତେ ଅପମାନ ନମରି ବଞ୍ଚିଛୁ ଛିରେ ଛତର ଖିଆ। तुमर जदि साहस अच्छी आस ए खंडे बल कषाकषि हेबा नदी आर कूले थाई मते घिजी नेबा कहूछ शाली को देवी ए कातरे ठुकी जे तुम ठेकी कणा होई दही सर सब निगिरी जीवो लो सुलु सुलु बा बहे बसंते दर बुढ़ी परी दिश समस्ते नाक डेई कथा कहूछ केते मते देखि लोभ कल समस्ते पार होई दही नेब केमते नदी बढ़ी देखी डाकुछ मते चंचल आसी मनाबे बसी तुमको चाहिए देउछ हसी गोपर बाड़ी लागुछ कली घाट कूले आज पड़ी पाली कहीं जाउछ चली घाट कूले का मजा करी सबू जाक हेबो शाली। हुओ गर गर लोसाली पगई हेते गाली आउ सहिबी नाही लो मोर गृह को फेरुची मुही गोपिएलो। आलो ए बौले कौन है बौल? कैबर्त्त बुढ़ा कहूची ता गृह को फेरी जीवलो बौल। हाँ लो बौल कैबर्त्त बुढ़ा गृह को फेरी गले आमर दही दुग्ध सब नष्ट हो जीव। हाँ लो बौल। आलो बौले कौन है बौल जेमिति हेउना कहीं कैबर्त्त बुढ़ा को बुझे सुझे आमे आज मथुरा हाट को जीवाकू पड़िबो। हाँ लो बौल। सुन कैबर्त्त नंदन रे नाविक तू ही न भावन रे आम्भे तोर भौणी समान नाविक रे।
ପାଚି ମୁଣ୍ଡେ ମୋର ବୃଦ୍ଧ ବୟସେ ମୁଁ ନ କରେ ପାରଲୋ ବଳ ବୟସ ନାହିଁ ମୋହର ଗୋପିଏଲୋ सुनरे के उठ भाई हाथ जोड़ी तोते हे बिनाई रे आसी पार करी दिया तू ही ना भी करे ଦଦରା ନା ବୋଟି ମୋର ଜଣ ଜଣ କରିବି ପାରଲୋ ତୁମେ ଆଗେ ମତେ ସତ୍ୟ କର ଗୋପିଏଲୋ बेळ हेउछि उछर घाटिया भाई तू डेरी ना कर रे जण जण होई जीव पार ना भी करे ନାବକୁ ନେଉଛି ବାହି ଥାଅ ଗୋପ ଗୋଇ ଯାଉଛି ମୁହିଲୋ ନଦୀ ଶୁଭୁ ଅଛି ସାଇ ଗୋପିଏଲୋ ନାବିକ ନାବକୁ ନେଇ ଏ କୂଳରୁ ନେଇ ସେ କୂଳେ ଯାଇ ହେ ସବୁ ଜାଣି ହସୁଥାଏ ସେହି ସୁଜନେ କହଇ ତୋରାଇ ଶୁଣ ଗୋପ ଗଇ ଏତ ଧର୍ମ ଡଙ୍ଗା ମୋର ଠାକୁରଙ୍କ କୋପ କାଳେ ପଡ଼ିଯିବ ମୋର ନାବ ବନ୍ଦାଇ ବଜାଇ ପାର ହେବ ମଥୁରା ହାଟକୁ ଯିବ आलो सखी माने आउ विलंब न करी चल समस्ते नाव बंदापना करिबा ए घाट कूଳରେ धूप दीप मिलिबो बा कोठू चल समस्ते निज निज पसरारू दूध दही को नहीं बंदापना करिबा
ଗୋପୀଗଣ କଣ ହେଲା ନାଉରୀ ଭାଇ? ତୁମ ମଧ୍ୟରୁ ଯିଏ ସତୀ ନାରୀ ଅଛ ସେ ମୋ ନାବରେ ବସି ଆଗ ପାର ହେବ। ତୁମ ମଧ୍ୟ କିଏ ସତୀ ନାରୀ ଅଛ ଲୋ ସତୀ ନାରୀ ଅଛ ଆସ ମୋ ନାବରେ ବସ। ନାବନେ ବିବାହୀ ଆଲୋଗ ପଗଇଲୋ ଆଲୋଗ ପଗଇ କାହିଁକି କରୁଛ ରସ ନାବନେ ବିଚାଳି ସାହେବେ ବନମାଳି। ସୁଜନ ଦେଇ ମନ କର୍ଣ୍ଣ ମାୟାଧାରୀ ନନ୍ଦ ସୁତ ମାୟାରେ କୈବର୍ତ୍ତ ହୋଇ ରାଧାକାନ୍ତ ଗୋପୀଙ୍କୁ ମାୟା କରିନ ନ ଜାଣନ୍ତି କେହି। ମାୟା ନାବରେ ବସାଇ ସେ ତୋରାଇ ଧୀରେ ନାମ ଚଳା ନାଉରୀ ମୋତେ ମାଡୁଛି ଡର ଉଛୁଳାଇ ନଦୀ ବଢ଼ିକୁ ଦେଖି ସ୍ରୋତ ପ୍ରଖର। ଚଳାନ୍ତି ଡଙ୍ଗାକୁ ହରସେ ନାବ କରି ଗର୍ଜନ ଯମୁନାର ମଝି ନଈରେ ପ୍ରବେଶିଲା ଯାଇନ। ମଝି ନଦୀ ମଧ୍ୟେ ଶ୍ରୀମତୀ କହେ ଶୁଣ ନାଉରୀ ବିଜୁଳି ଘଡ଼ଘଡ଼ି ଶବ୍ଦେ ଦେହ ଯାଉଛି ଥରି। କୁହୁକା
नाउरी भाई मझी नदी रे नाव किंपा स्थिर होई रहिला नाव किंपा स्थिर होइला कुह हे धीबर मझी नदी मधे अटके मते माडुछि डर तुम्हें बसिबारु भरा हेला नाब बोझण पारुछि सही कथाए कहिबी करिबटी जेबे तेबे रक्षा हेब जाई बोल न मानिले बुढ़ी बाज मुना जले बोल न मानिले की कहिब कुह नाउरी मोहि करिबी ताहा नहेले जीव जीवटी किए होइब साहा नानादी भूषणे मंडित सुंदरी त्वंगर अलंकार भरा हेला नाबन चले मोहर जलरे पका सत्वर लह डेरी न कर राधा अलंकारे जल देवी श्रद्धा लह डेरी न कर राधा हई रे धीबर
ଶିବର ଭାଇ କୈବର୍ତ୍ତ କେଣିକି ଗଲା? ଚାରିଆଡେ ଅନ୍ଧକାର ଦିଶୁଛି, କୁହୁଡି ମାଡି ଆସୁଛି। ହାୟରେ ବିଧାତା, କିପରି ଏ ମଝି ନଦୀରୁ ମୋ କୂଳରେ ଲାଗିବି? କିଏ ମତେ ଆସି ଏ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର କରିବ? ହେ ପ୍ରଭୁ କଳାକାହ୍ନୁ, ତୁମେ କେଉଁଠି ଅଛ ପ୍ରଭୁ? ଏ ବିପଦରୁ ଆସି ମତେ ଉଦ୍ଧାର କର। हे प्रभु बंशीधारी যদু নন্দন যমুনা মধ্যে অছি নাবে বসিড় হে বংশী বাদন।
हस्ते बंशी शंख धरी बेणु धर हे धरी बेणु धर राधा पासे उभा हेले बे देखो राई मु तुम्ह कला कन्हाई देख देख राई किशोरी निज रूप गोटा ओटे मोहरी देखो देखो राई किशोरी शंख चक्र सारंग गदा गो विराज होई चतुरुंग दा गोटिए मदन नहे बसमान माथे के की पूछ कूल माधुरी देखो देखो नव किशोरी हस्ते देखो विरह बंशी गो हृदय को उत्सव हारटी गरु चना श्री भुजे कंकण कटीरे साजे पाट पीताम्बरी देखो देखो राई किशोरी कर मते पीरती दान गो अंगे बहे मदन बाण ए नारी रतन ए जुग मिलन रही थाउ जुगे जुगे आभरी गो देख देख नव किशोरी माया कलहे माया धरी आओ मना नाही मोहरी नाबे कर कैलिया सबन माड़ी कर मनस्कामना बंशी धरी देख देख नव किशोरी एही रूप गोटा ओटे श्रीहरि देखो देखो माया धर मुरली पाणी गो कोले तोली धरिले आणी चौसठी बंधे रचिले आनंदे राधाଙ୍କୁ प्रबोधे से बेणु पाणी देखो देखो नव माया धर माया कुहुड़ी गो किछि क्षण रे गला छाड़ी देवगण पुष्प वृष्टि करुथांती स्वर्गे रही सबु हत कुजोड़ी देखो देखो नव किशोरी राधा सही कौन है कन्हई तुमको मु से पारी को पार करी तुमर प्रिय सखी मानक पाखक जीवी हाँ कन्हई तुमको देली पार करी गो ए कूଳରେ थाओ सुंदरी आबो नेई मुही जाए चांद मुही प्रिय सखी गण पासे तुम्हारी देखो देखो नव किशोरी तुम ए कूଳରେ थाओ राधा सही मु आर कूल को जाई तुम प्रिय सखी मान को पार करी आसे जाओ कला कन्हई आलो ए बौले कौन है बौल से बुढ़ा नाउरी राधा को नाभरे बसाई एपर्यंत फेरिला नहीं कहीं हाँ लो बौले राई किशोरी को जमुना जल रे बुड़ाई देला ना कौन चलो चलो समस्त कला कान्ह को डाकिबा से आसिले आमको पार करदेबे हाँ लो बौल
बसाई करी नेला बुढ़ा नौरी नेला बुढ़ा नौरी केते बेडू रही छु आम्भे जोगी करे सबु मिछ कहुछ मते कि पाठ कुछ तो मते कि पाठ कुछ कुह काहि माई कुम लुचाई अछ नहीं आहे मोहन राधा नबे बसीना हे राधा नबे बसीना आगे पार हे बाबाई गले गुजारा आमको विश्वास कर मोहन राधा को नावरे बसाई बुढ़ा नावरे आरपारी को पार करने को नेला आंभ मान पार करदेले आंभे माने रायकिशोरी को खोजी आनीदेबू कुह कुह गप गई काहि कुह मोहर माई कुह कुह गप गई केड़े साहस तुम्हर केड़े साहस तुम्हर पार करी देवी नाही कुह कुह गप गई सुना है गिरिधारी आम्हे सब ब्रज नारी सुना है गिरिधारी आम्हे सब ब्रज नारी धरुछु चरण तुम्भ धरुछु चरण तुम्भ दिया शीघ्र पार करी सुना है गिरिधारी पार हेले बंशीधारी खोजी बुराई किशोरी पार हेले बंशीधारी खोजी बुराई किशोरी बुढ़ा नौरी ठुआली बुढ़ा नौरी ठुआली देवो हे राधा सुंदरी सुना है गिरिधारी ताहले तुम्भे माने मोर राई किशोरी को निश्चय खोजी आनी देबो तो हाँ कला कान्हू आंभे माने रायकिशोरी को निश्चय खोजी आनीदेबू देखो एका क्षणे नदी देउछि सुखाई गो देउछि सुखाई काई पाई मन दुख कर गप गइल चांद मुही घाटे रहिल कष्ट पाइल गप गई जमुना नई को तुम्हें
ନଟବର କଳାକାହ୍ନୁ ଏଇ ନିଅ ତୁମ ରାଧା ମାଇଙ୍କୁ। ମୁଁ ଯେ ମାୟା ଧର କରିଲି ହୁନ୍ଦର ଲ କରିଲି ହୁନ୍ଦର ହୋଇଲି ନା ବିକବେଶ ଦୁଇ ଖଣ୍ଡି ଖାଇ ନଦୀ ଗଲା ବହିଲ ନଦୀ ଗଲା ବହି କରିଲି କୁହୁଡ଼ି ଗ୍ରାସ ହେଲା ଅନ୍ଧକାର ଦଶମ ବାର ଜନା କର। ଜାଣୁ